देववृन्दसेवितं ह्रिपल्लवं षडङ्गवेदपाणगद्विजोगनित्यपूजितं महीधृकन्यकाभियुक्तवामपार्श्वशोभितं सभापतिं चिदाकृतिं नमामि दुःखहारिणं प्रपञ्चसर्गसंस्थितिग्रहाणमेकदूर्वकं क्षमादिषड्गुणप्रधानसंयमीन्द्रसेवितं रविन्द्रकोटिसंविदप्रभावणीसुदीपितं सभापतिं चिदाकृतिं नमामि दुःखहारिणं मृगण्डुसुन्नगस्त्यमुख्यतापसौगमानसा जसङ्गतप्रपूजिताङ्गजप्रकाण्डकं प्रमन्त्रकिन्नरोहजप्रगीतदिव्यवैभवं सभापतिं चिदाकृतिं नमामि दुःखहारिणं यदीयलिङ्गपूजनस्तदर्शभक्तिपूर्वकं सुरासुरामुनीश्वरा सदात्मन्मनोरथं तमक्षरं परत्परं समस्तनिवासिनं सभापतिं चिदाकृतिं नमामि दुःखहारिणं शिवेति नाम जातिनां निदीयमादराङ्गणं समस्तपापराशयो लयं प्रयान्ति तत्क्षणं सुवन्तिजं निरन्तरं महर्षयत्तमस्तिहं सभापतिं चिदाकृतिं नमामि दुःखहारिणं अनल्पजन्मसंहति परस्थितेशदुस्थित प्रशस्तकर्मवैभवादभक्तभक्तिसम्पदं महात्मानं भवार्तिहप्रबोधनं गृणानिधिं सभापतिं चिदाकृतिं नमामि दुःखहारिणं पतञ्जलिर्मुनीश्वरः सुदीर्घकालमाचरद्गतं सभापतिं चिदाकृतिं नमामि दुःखहारिणं कामशासनमाश्रितार्थिनिवारणैकदुरन्धरं पाकशासनपूर्वलेखगणैस्समर्चितपादुकं व्याघ्रपादगणेश्वरादिमुनीशसङ्घनिसेवितं चित्रभेदमहर्निशं हृदि भावयामि कृपाकरं यक्षराक्षसदानवोरगकिन्नरादिभिरन्नहं भक्तिपूर्वकमच्युदारसुगीतवैभवशालिनं चण्डिकामुखपद्मवारिजबान्धवं विभुमं व्यजं चित्तभेदमहर्निशं हृदि भावयामि कृपाकरं श्रीकरोदकपूरके भुवमर्णवीकरणोद्यतां